तो दीदी के छोटे से ऑपरेशन होए हे। ओ, देख लो, ये सुबह वाले चेहरा देख लो। आज जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम। अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। जम्मो संगवारी मन ला सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम संगवारी हो। जय श्री राम। जय श्री राम वाला हर। तो संगवारी हो, आज के ब्लॉग जो सुबह से स्टार्टिंग करत हन और देखथन का का होवत हे आज के ब्लॉग में। चलो तो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। हाँ, और संगवारी बोलत रहे ना कि आप मन के गांव में ठंडा पड़त हे कि नहीं पड़त हे। नहीं, आज जोर पड़त हे, आज जो ठंडा हे, आज मौसम खुलिस ना। ऐसे जुड़हा लगत, मोला ठंडी नहीं लगत हे, तबे मैं स्वेटर नहीं पहने हूँ, स्वेटर पहने हे। संगवारी हो, अभी ये ना बाहर नहीं गए हे, अब बाहर अभी जाही ना कमरा से ना, तब लगही एला। आगे हूँ मैं, हाँ, ते जर जुड़हा हस। हाँ। ता। लगही रे लगही, अते चेमरही हस कैसे? कैसे हवस, सही हवस। संगवारी, हमन कहाँ स्किन थोड़ा से पतला हे, एक चेमरही हे थोड़ा। मत चेमरा। एक के कान तो नहीं लगे। क्या बढ़िया हे, स्वेटर के बचत होथे। तो संगवारी हो, बाबू भी सो के उठ चुके हे, पर अभी अपन दादा दादी के पास में हे, तो ओकर आप मन ला नहीं देखातन कैसे। तो संगवारी हो, फिलहाल मैं तैयार हो गया हूँ दीदी यहाँ जाए बर। अभी मोला फिलहाल दीदी यहाँ जाना हे, मम्मी ला छोड़ के आना हे, है ना मम्मी? हाँ बेटा। तो मम्मी ह अभी कुछ काम के लिए वहाँ जाथे, अभी रोज आना जाना करही अभी। तो चलो फिर चलथन, कैसे मम्मी? हाँ। चलो आप मन दीदी भी मिलाहूँ, आप मन बता रहे हो ना कि दीदी की तबीयत खराब हे करके, तो एकरे कारण ही मम्मी ह वहाँ जाथे, थोड़ा से हेल्प कर देथे, है ना? हाँ बेटा। तो मम्मी ह तो पूरा रेडी हो चुके हे, चलो फिर पहुँचथन वहाँ। चला। हाँ। गाड़ी के हालत, हमर बिरगांव में इतना ज्यादा धूल डस्ट उड़थे, जो एक दिन साफ करबे त दूसरा दिन असने बैठ जाथे, पूरा धूल धूल हो जाथे, इतना ज्यादा धूल। चाचा जी चले ड्यूटी। तो संगवारी हो, फाइनली अब गाड़ी निकाल रहे हैं, चलो फिर चलथन। चल बैठ मम्मी, चलबो। हाँ, चल ना बेटा। देख। तो फाइनली पहुंच चुके हूँ दीदी यहाँ। ते अभी तक नहीं गए सो? हाँ? मोर से झूठ बोलेस मतलब। ए पूनम। तो संगवारी हो, देखो मोर पास आही तन कैसे रोवन लग जाही। आजा, ये रोना चालू, रोना चालू, टच करो फिर रोवन लग जाते हैं। चल गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग। मामा वीडियो बनावत हे। चल तो, बोल दे। अरे मिलो बड़ी दीदी हरे, हाँ। संगवारी हो, देखो जीजा ड्यूटी जावा पूरा फुल्ली फाइनल रेडी। कैसे जीजा? भाई, का होते तो यार। ड्यूटी जान लगी हुई है। हाँ, सही बात है। आजा। मामा। आने सब दिन आ। अब ये कहा था, हाथ छोड़ के आ गया हूँ, और बेटी कपड़ा तो सब पड़े रही इससे की। तो संगवारी हो, देखो यही हरे, आप पहले भी देख चुके हो दीदी के घर ला। हाँ, नीचे ना। संगवारी हो, दीदी के तबीयत खराब हे, इस करके जैसे आप मन ला बता रहे हो, तो अभी बहुत पास सुधार हे, मतलब पूरा ही ठीक हो गया ना दीदी? तो हम संगवारी मन ला बता दे, मतलब मैं तबीयत खराब हे करके सिर्फ बोले रहे हो। तो दीदी के छोटे से ऑपरेशन होए हे, वो का बोलथे, नसबंदी वाले, जो हर एक लेडीज के होथे ऐसे, और दीदी के भी हो गए सफलतापूर्वक। कैसे दीदी? बहुत ज्यादा डरत हे, मैं एकदम कॉन्फिडेंस दे हूँ कि अरे माउंटेन ड्यू पी के जा, टेंशन मत ले करके। सच सच बतावे, माउंटेन ड्यू पी रहे हस? रे, ये रे। जा बेटा, ब्रश कर लिया बाबू। जा बेटा, ब्रश कर। ता, हाँ, संगवारी मन ला कुछ बोलबे? गवर्नमेंट हॉस्पिटल में कभी मत जाओ करके। हाँ। तो संगवारी हो, बहुत ज्यादा मतलब कि ए बार जितना सोचे रहे ना, उतना उम्मीद से कम रहिसे इलाज हा। कोई बात नहीं। थोड़ा सा लापरवाह हो। लापरवाह हो गए एकर साथ में, एकरे कारण ही बोलत हे। कहिया भैया हमर आ गए हैं, फ्रेश होके पीछे। का बोलो, का बोलो? तो चलो संगवारी हो, एकर यहाँ हो तो चाय पी के जाहूँ, तो चाय पी लेता थोड़ा सा। चलो संगवारी हो, अब मैं ह सीधा जाहूँ घर और मोला भी कुछ और बाहर जाना है। तो चलो फिर अब चलथन। ओ, देख लो, ये सुबह वाले चेहरा देख लो। हाँ दीदी, मोर दीदी के आज देख लो, सुबह सुबह एकदम दीदी स्मार्ट दिखा। फ्रेश। पहले देखे रहते ना, वो फिल्टर वाले, मेकअप वाले रहिस हे, अब बिना मेकअप वाला देखो। वो भी नहीं धुले हे मोर अभी। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि मोर दीदी के कल बर्थडे हे और रुके बर बोलत हूँ, एला बिरगांव मनाबो करके, कैसे हो? लेकिन नहीं रुकत हे। हमर भाटो ह जल्दी जल्दी बोलत हे, जल्दी जाहूँ, जल्दी जाहूँ करके। चल, पानी गरम हो गया तो नहाना। कैसे? आओ। कैसे, रोकोगे नहीं? ये मैं झगड़ा करते हैं इसके लिए। वाह, तो तू मत किया कर झगड़ा। अउ मैं भी जात हूँ, पूरा पैकिंग हो गई ना रे। ते मोला बोले आज जाहूँ करके, मैं अउ बुला लेतो फिर घर में। तो जियत गे रहिस हे, ते का? तो कुछ नहीं बोले हे। मैं सोए रहे हूँ उतना समय। हैं? मोबाइल कोन देखत रहिस हे? अरे तो मैं बिस्तर में रही था ना उतना समय, और तुरंत चले गे, मम्मी तो रोकिस हे। ए रोइस ना ते कहती, "अरे नहीं मन जाए थे।" हम के पूरा पैकिंग हो गई। एकदम रोलू जी हो गई थी। हाँ। मम्मी भी चले गए, वो भी चले गए। विकास तो एकदम जिद करत रहिस हे, यही रोल था। और वो भी, हाँ, ड्यूटी चले गए। और मम्मी तको चले गए और दीदी तको जावे में एकदम रोवासी लगत रहिस हे। कल जब तो जीजा के पूरा इंतजाम, मतलब, का बोलथे, ब्रश व्रश करे के सब, यहाँ ब्रश करूँ करके आगे भैया, नहीं पता यहाँ ते हंस तेकरे कारण होही। अपने ब्रश ला करते ना, अपने ब्रश ला। हाँ, तो ओकरे ब्रश वहाँ रखा है, नहीं रखा, बता, झोला में सबके लिए ब्रश रखे हैं। पता नहीं, याद नहीं। वाह। तो मम्मी हाँ भिड़ गए हैं अपन काम में, देखो। चिप बनवाना रहिस। बेटा, पैर ऊपर कर दो बाबू। मम्मी। बेटा, तू भी ब्रश कर ले बेटा, जाना। हाँ बेटा। चलो मैं हाँ घर। जाना, लइका बहुत भरे लगी बेटा, दुकान कहाँ है, वो बेचारी लाइट को दी। हाँ ना वो। तो संगवारी हो, फाइनली मैं आ चुके हूँ दीदी घर से वापस अपन घर। कैसे? के बजे आवत हस तो? देखो, ये अपन काम में भिड़े हुए हैं। का बोले? ते जितना बोले ना, ओकर से जल्दी आऊँ मैं। तो भैया, मैं 10 मिनट में आवे कहे रहे हूँ, अब पूरा 2 घंटा बाद है। संगवारी हो, आते ही ऐसी, ये सब परेशान रहिथे, मोला पता है। लइका रोही, जल्दी आवे कहे रहे हूँ। त पापा नाश्ता करत रहिस? वो बेचारा कैसे करे नाश्ता? तो चलो फिर मैं दुकान में जावा लगही, अभी मोला पापा ला देना है छुट्टी, पापा नाश्ता करही। पापा, जा नाश्ता करबे। हमारी फाइनली पति देव आ गए दीदी के घर से। हमें बहुत वो तो कब के आ गए। और काबर की ना, मैं दीदी यहाँ ना बहुत दिन से जाहूँ बोला था, मतलब दीदी से मिले के लिए, तो ले जात भी नहीं है। हाँ ना, अकेला अकेला घूम घूम के आथे जब रानी देख। हंस देना वो मुझे। तो हंस दे बोला तो उसने हंसा, आगे बोले की जरूरत ही नहीं है। अच्छा। तो संगवारी हो, आज की वीडियो बस उतने दूर तक रहिस हे, है ना? हाँ, वीडियो पसंद आई ना? छोटे से ही ऐसे बना दे हन। आजकल ना ब्लॉग बनाथन संगवारी हो, तो का बनावन भाई, का बनावन, ऐसा टाइप के लगत, काके पूरा समय बाबू में गुजर जाथे। अब हाँ, ये बहुत परेशान करथे। अब तो जैसे जैसे बड़े हो जाता वैसे वैसे और परेशान अब घर में नया मेहमान, मतलब कि एक नया गेस्ट आहे, है ना? तो भाई, तो टाइम तो लगना चाहिए, मतलब एक्स्ट्रा हमर मन के फैमिली मेंबर्स बढ़ गए, मतलब चार से पाँच हो गए हैं। हाँ, तेकर कारण। हाँ, और फिर हर अभी छोटे पानी से पहले छोटे भी से ज्यादा सोवत रहे, अब उठ जाथे। और छोटे बच्चा भी हरे, तो वो बहुत केयरिंग भी करे लगथे। और बार बार मतलब देखे भी लगथे, तो और रोवत रहिथे तो उन्होंने चुप करा लगथे, और रोवत मतलब का बताओ, बहुत कुछ हो जाथे। बहुत कुछ हो जाथे, तो का बताओ, मिल पाथे, और एकरे कारण ब्लॉग भी नहीं बन पावत हे, तो अभी ऐसे छोटे से आज जोर बना दे संगवारी हो, तो माफी दो, जरूर दे दूँ वीडियो माफी दो, गाली देना रही तो ना कमेंट में लिख दूँ, है ना, मतलब मधु दादा खतरनाक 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 लिख देथे कई झन मन ह। सही बोल। तो अच्छा ले कमेंट कर दो, अच्छा ले प्यारा ले गाली दो, देना भी हे ता, ठीक है। तो संगवारी, आज के मोर वीडियो ला बस अतने दूर तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही ते वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट, चैनल ला सब्सक्राइब कर दो। अगर आप नवा आए हो चैनल में ता लाइक करो, सब्सक्राइब करो। और शेयर करू, अपन कमेंट करके जरूर बताओ कैसे लगिस हे, है ना? हाँ, तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। Bye bye. संगवारी हो, कमेंट जरूर करे करो, हमन ह जरूर पढ़थन, भले रिप्लाई लेट में देथन, लेकिन हमन ला कमेंट पढ़थन, आप मन के बहुत अच्छा लगथे। ओ समय महसूस होथे कि आप मन के प्यार कितना ज्यादा है हमन के लिए। तो प्लीज कमेंट करे करो, हाँ। है ना? और लाइक भी कर दे करो भाई, और लाइक रहता ना, वीडियो चालू कर दो, तुरंत लाइक बटन दबा दे करो। सही बोला ना? चल ठीक है, बाय बाय संगवारी हो। बाय बाय।